यीशु मसीह ने सानू सारें गी शिफा दित्ती ऐ और साढ़े सारे दे पाप माफ करियै अपने उप्पर लेई ले ऐ। फिर बी उन्न सानू सारें गी पापे ते तकलीफे और दर्दे कोला छुटकारा दित्ता ऐ, तां करी कि अस नाश ना होइये और सदा दे लेई इक लंबा जीवन जीये और हमेशा दे लेई शैतान दी चाल कोला बची जाचे। फिर ना कोई पाप होग ते ना ही कोई दुख और ना ही कोई पीड़ा होग, ते फिर ना ही कदे पाप सानू छूग, इसलेई कि असें यीशु मसीह दे और यीशु मसीह साढ़े होई जंदे ऐ हमेशा दे लेई। पर यीशु मसीह ने सानू एड़े दुखे ते पापे कोला छुड़ाने दे लेई बड़ी बड्डी कुर्बानी दित्ती ही, जिदे कन्नै साढ़े सारे दे पाप इक ही बार च खत्म होई गे न और सानू पाप कोला बचाई लिया गेआ ऐ। इस लेई सानू चाहिदा कि अस यीशु दी कुर्बानी गी याद करदे होई सानू बी ओह्दी ही तरह पवित्र ते साफ जीवन जीना चाहिदा, जिदे कन्नै अस पाप कोला दूर होई जन्ने आं और अस इक अच्छा ते पवित्र जीवन जीने आं। आमीन।